तेरे चरणों मेरे बाबा सवेरे से दिन ढल गया। तेरी भक्ति में है सारा मोह मेरा सो गया। भोलेनाथ, पता नहीं तुझसे प्यार कब कब हो गया। भोलेनाथ, पता नहीं तुझसे प्यार कब कब हो गया। तेरे चरणों मेरे बाबा सवेरे से दिन ढल गया। तेरी भक्ति में है सारा मोह मेरा सो गया। कुत्ते को आशीर्वाद देने का फर्ज निभाना है और मोदी जी ने हमको एक बृहत्तर भार दे दिया, अध्यक्ष बना दिया साहित्य परिषद सुल्तानगंज का। अब उसका भार भी ढोना है, आगे जो कुछ होना है। हमने सोचा, अब बहुत लोग चंदन जी, जिसको हम कहते हैं चंदन है इस देश की माटी, तिलक लगाएंगे अंगदीप में के अंग अंग में, मतलब सजाएंगे। कहते कहते कि ये आपके यहाँ कार्यक्रम नहीं होता है, उधर से वो आपके यहाँ बहुत दिन से नहीं होता है, तो हम कहते होगा, आज हो रहा है तो अच्छा लग रहा है। आरोही जी बहुत बार कह और ये कहते थे, कहियो छोटा मोटा कार्यक्रम करिए, हमारे ऊपर एगो तरुण बाबू का भार है, उसको हमको बोझा ऐसा लग रहा, हल्का करना है। देखिए आज मौका आ गया है। तरुण बाबू भी तरुणे रहते हैं सब दिन, मैंने जवाने रहते हैं। दोनों सामूहिक रूप से हम लोग दीप जला लें, क्योंकि तालियां, दिया हमने जलाया, रोशनी सबको मिली। हाथ से हाथ जोत से जोत जलाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम से गंगा बहाते चलो। राम आए जो दीन दुखी राय चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो। तैयार, चलो मंच पर आओ। आज बारिश खुशी के झमाझम मिले, गैल गए कोकिला स्वागतम स्वागतम, गैल गए कोकिला स्वागतम स्वागतम। आज एलिए जे हमरो। अंगनमा मे आउ। अपने अलियै जे हमरो अंगनमा मे आउ। थिरक लगले जेने मन तेने ये कदम, आज बारिश खुशी के झमाझम भेलै। हाँ, इतने ने अब जे देखिए, हाँ, हो जा सुन। स्वागतम छै देव सुनी के, अइलै हमरो गाँव। स्वागतम छै देव सुनी के, अइलै हमरो गाँव। पता न कहना आज खुशी से, पता न कहना आज खुशी से थिरके लगले पाँव। सुनहो भाई, लागे द्वारे अइलै गंगा धार छै, लागे द्वारे अइलै गंगा धार छै। स्वागतम छै देव सनी के, अइलै हमरो गाँव। स्वागतम छै देव सनी के, अइलै हमरो गाँव। पता न कहना आज खुशी से, पता न कहना आज खुशी से थिरके लगले पाँव। सुनहो भाई, लागे द्वारे अइलै गंगा धार छै। पावन भेलै मन के आंगन, मन भावन दहलीज। पावन भेलै मन के आंगन, मन भावन दहलीज। नंदन कानन गाँव लगै छै, नंदन कानन गाँव लगै छै। पहलो अद्भुत चीज। सुनहो भाई, आज खुशी के लय अपरंपार छै, आज खुशी के लय अपरंपार छै। स्वागतम छै देव सनी के, अइलै हमरो गाँव। स्वागतम छै देव सनी के, अइलै हमरो गाँव। पता न कहना आज खुशी से, पता न कहना आज खुशी से थिरके लगले पाँव। सुनहो भाई, अइलै द्वारे अइलै गंगा धार छै। गतर गतर में यहाँ समैलो अंगिका जुबान, गतर गतर में यहाँ समैलो अंगिका जुबान। गन गन आज करे गन गनिया, गन गन आज करे गन गनिया, अइले जे श्रीमान। सुनहो भाई, जड़ चेतन के सावन के बहार छै, जड़ चेतन के सावन के बहार छै। स्वागतम छै देव सनी के, अइलै हमरो गाँव। स्वागतम छै देव सनी के, अइलै हमरो गाँव। पता न कहना आज खुशी से, पता न कहना आज खुशी से थिरके लगले पाँव। सुनहो भाई, लागे द्वारे अइलै गंगा धार छै, लागे द्वारे अइलै गंगा धार छै। विदुर के केला छिलका मिलते और सबरी के बेर, विदुर के केला छिलका मिलते और सबरी के बेर। भाव सरस हरदम में मिलते, भाव सरस हरदम में मिलते और आदर के ढेर। सुनो भाई, लागे द्वारे अइलै गंगा धार छै, लागे द्वारे अइलै गंगा धार छै। स्वागतम छै देव सनी के, अइलै। पता न कहना आज खुशी से, पता न कहना आज खुशी से थिरके लगले पाँव। सुनहो भाई, लागे द्वारे अयलै गंगा धार छै, लागे द्वारे अयलै गंगा धार छै, लागे द्वारे अयलै गंगा धार छै। तालियां। अध्यक्ष महोदय, आदरणीय अध्यक्ष महोदय, इस कार्यक्रम के उद्घाटनकर्ता व मुख्य अतिथि, विशिष्ट अतिथिगण, और आप जानते हैं कि काव्य शास्त्र के मुताबिक एक कवि सत्य का ज्ञाता, सौंदर्य का सृष्टा और भविष्य का दृष्टा व वक्ता होता है। इस दृष्टिकोण से जितने भी विभिन्न स्थानों से हमारे साहित्यकार आए हुए हैं, विनाशोन्मुख जीवन के परिप्रेक्ष्य में प्रमाणिक जीवन की सर्जना ही साहित्य है और ऐसा ही वे करते हैं। सबसे बड़ी बात है कि सुभाषितानी की दो सूक्तियां हैं कि उदार चरिता नाम वसुधैव कुटुंबकम और परोपकाराय सताम विभूतिय। ये दोनों को आत्मसात कर साहित्य सर्जना लोग करते हैं। यहाँ तक कि साहित्यकार साहित्यिक जीवन जीते हैं और यहाँ और आज साहित्य परिषद सुल्तानगंज के तत्वावधान में सम्मान समारोह सह कवि गोष्ठी सह सम्मान समारोह रखा गया है। कोई भी गुलशन की शोभा तब तक होती है जब तक कि उसमें नए पुष्प का कोई बालक हुआ है। उस बालक का नाम सोम हंस रखा गया है। चूँकि सुरेश बाबू न्यूमरोलॉजिस्ट हैं, इसलिए अंक के आधार पर इन्होंने सूर्य रखा। आज के उद्घाटनकर्ता और मुख्य अतिथि डॉक्टर लखनलाल सिंह आरोही, जो एकेडमी के अध्यक्ष रहे और आरोही का मतलब ये होता है कि सीढ़ी दर सीढ़ी, सीढ़ी दर सीढ़ी आगे बढ़ते जाना और उनके संपर्क से हम लोग स्वागतम स्वागतम कोकिला, स्वागतम स्वागतम। आज एलिए जे हमरो अंगनमा, अपने एलिए जे हमरो अंगनमा में थिरक लगले जेने मन तेने ये कदम। आज बारिश खुशी के झमाझम भेलै। हाँ, इतने ने अब जे देखिए, हाँ, हो जाए, सुन। स्वागतम छै देव सुनी के अइले। जाएगा आपको हीरा है। तो ये हीरा। स्वागतम छै देव सुनी के अइले हमरो गाँव। की कहलिए? पता न कहना आज खुशी से, पता न कहना आज खुशी से थिरके लगले पाँव। सुनहो भाई, लागे द्वारे अइले गंगा धार छै, लागे द्वारे अइले गंगा धार छै। स्वागतम छै देव सुनी के अइले हमरो गाँव। स्वागतम छै देव सुनी के अइले हमरो गाँव। पता न कहना आज खुशी से, पता न कहना आज खुशी से थिरके लगले पाँव। सुनहो भाई, लागे द्वारे अइले गंगा धार छै। पावन भेले मन के आंगन, मन भावन दही। पावन भेले मन के आंगन, मन भावन। नंदन कानन गाँव लगे छै, नंदन कानन गाँव लगे छै। तालियां। अद्भुत चीज सुनहो भाई, आज खुशी के तो ये आज इस बच्चे को अभी है ये बस छीट दिया जाए, बस इसको आशीर्वाद मिलने का। कहाँ है मालिक, कहाँ है? इधर दो, इधर इधर, यहाँ ला रहा सामने। हाँ, इसको, हाँ, अरे अरे बहुत मेरे खुशी से, पता न कहना आज खुशी से। तालियां हंस के दिखा दो। हाँ, हंस के दिखा दिया। देखा? कोई तेज भली नहीं इतिहास में हो तेरी, अमर रहेगा जब तक तू है धरती और गगन और वतन के। आइए। देखिए तालियां, ये संजय जी हैं, रंगकर्मी हैं। हाँ। तालियां, चादर पहने। चलिए, जो हो पकड़िए। आइ कतना खुश होइ छियै, एकरो एक कारण कि बच्चा के जे बाबू अपने बीच अयलै, ओकरा बहुत बहुत धन्यवाद। आशीर्वाद सबके कभी के मिललै, लेकिन हमरा जे आशीर्वाद मिललै, हमरा गुरुजी बचपन में जब हम पढ़ै छलियै, हमरो पूज्य के महको चमन कह रहा है, फूल बन के महको चमन कह रहा है, पकड़ लो सितारे गगन कह रहा है। फूल बन के महको चमन कह रहा है, पकड़ लो सितारे गगन कह रहा है, सबकी दुआ ले लो दामन में अपने, बुझेगी न शमा ये मन कह रहा है, ये मन कह रहा है, ये मन कह रहा है। तो साथी जी के भी हृदय से नमन करै छियै आरो आगू बात होते जब कविता पढ़े लेबै। तालियां। हिनी जे करले एले जोड़ नहि छै, इनका जे छै विशेष रूप से। समय हमरो साथी सुरेश जी नाम छै। कहाँ छै? ओकरा बोला प्रतिमा। कहना बड़ा मुश्किल है के तऽ एक बहाना रहे माहौल में बनाबे के, ताकि भी हमें आशीर्वाद दै छियै, जुग जुग दिए। लइए सर्टिफिकेट यहाँ। अब आइए प्रतिमा कुमारी, तुम लोग। चादर भी पहन। हाँ, अरे बहुत सर्वप्रथम इस प्रसार के माध्यम से इस आयोजन के आयोजक आदरणीय बड़े भाई साथी सुरेश जी का मैं आभार प्रकट करता हूं। इस मंच पर हमें सम्मानित होने लायक यह समझे, इसके लिए बहुत बहुत आभार। और जिस प्रयोजन हेतु हम लोग को यहाँ बुलाया गया है, जिस बच्चे के नामांकन हेतु हम सभी साहित्यगण तथा कुछ ग्रामीणगण इस प्रसाद में मौजूद हैं, उस बच्चे का सोम अंश बाबू का को मैं बहुत बहुत बधाई एवं शुभकामनाएं देता हूं तथा अशेष आशीष प्रदान करता हूं। इन्हीं शब्दों के बाद साथ जय हिंद। रामर। सर जो है, मतलब रेडियो, टीवी सब। सब। जी, सबके माला पहने। सर। हाँ। माला पहने, माला पहने। जय हो। उदय बाबू है, एगो मोमेंटो भी। तऽ पत्रकार के हैसियत से नहीं, छोटे भाई के ई हैसियत। बात छै, वाह। अब एकरा से बढ़ी के हम अपने शुभ काम में शुभंकर जी नहीं रहते तऽ के रहते? प्रभात खबर। अपने की बड़प्पन छै जे कि अपने इतना सम्मान शुभ करै काम छियै। में शुभंकर जी। भैया दोनों मिली के भैया। वाह। के रंग में रांगी दो पूरा, बड़ा करी के, बड़ा करी के, बड़ा करी के, तनी तबे होते बड़ा करी। ठीक छै, ठीक छै। नहीं, बड़ा करी के अच्छा लगे छै। हम चाहै छियै कि लोगों के कि कामरिया धाम अयले छै ने। तो ये हैं श्वेतांबर जी, ये भी अभिन्न हैं और आते रहते हैं हम लोग। इसको भी पकड़ लीजिए, हाँ। धाम लगना चाहिए। फोटो कीजिए। सबसे करेंगे कुछ करके, अपने हाथों की लकीर बदल देंगे। हम बेटियां इस देश की तस्वीर बदल देंगे। हम बेटियां इस देश की तस्वीर बदल देंगे। हम बेटी हैं तो क्या हुआ, हम सब कर सकते हैं। हम बेटी हैं तो क्या हुआ, हम सब कर सकते हैं। हीरे मोती से माँ का आंचल हम भर सकते हैं। हीरे मोती से माँ का आंचल हम भर सकते हैं। जिससे तबाह हैं लोग सभी, वो पीर बदल देंगे। हम बेटियां इस गांव की तस्वीर बदल देंगे। हम बेटियां इस देश की तस्वीर बदल देंगे। हम बेटियां इस गांव की तस्वीर बदल देंगे। हम रूढ़ियों की दीवारों को तोड़ के दम लेंगे। हम रूढ़ियों की दीवारों को तोड़ के निकलेंगे। दकियानुसी विचारों छोड़ के दम लेंगे। दकियानुसी विचारों छोड़ के दम लेंगे। जिससे तबाह हैं लोग सब, वो पीर बदल देंगे। हम बेटियां इस देश की तस्वीर बदल देंगे। हम बेटियां इस गांव की तस्वीर बदल देंगे। हम बेटियां इस गांव की तस्वीर बदल देंगे। तालियां। खूब खुश। चलो जी, शिवम। चलो, खुश रहो, मोमेंटो लो, खुश रहो, चलो। ई लो। सम्मान पत्र दिए। कलम दे दीजिए। लो लो। लो। दो, पकड़ो। सर्टिफिकेट दीजिए सर, आप कलम दीजिए सर। सर, लीजिए। अब आप कलम, एक तो ये पीस को पकड़िए। कन्या कुमारी। लो कलम, दीजिए मोमेंटो। खुशबू कुमारी। ठीक है, आगे बढ़ो। आओ खुशबू कुमार, जल्दी आओ। कलम तो नहीं। कलम दीजिए। रजनी कुमारी। चलो, ठीक है, बढ़ो। दंड है अथिया, कलम वाला दादा, कलम वाला दादा। हल्ला ये हल्ला, लो कलम लो। प्रियांशी कुमारी। प्रियांशी। जानते ना? कलम दिए? हाँ, दे दिए, दे दिए। ठीक। हो गया। ठीक। अच्छा तो नहीं नहीं, वो नहीं दो। नहीं चलेगा। नहीं, वो नहीं। अच्छा लो, अच्छा सर्टिफिकेट दीजिए ना, बाद में देखना जाएगा तो आप। हाँ, घर घर मिलता रहे छै यहाँ। नेहा कुसुम। नहीं। निशा कुमारी। खाली रहिए। निशा। कल मिल जाएगा। ये है प्रिया कुमारी। प्रिया, अब तुमको मिल जाएगा। नवीन जी, एक ठो तोरा एगो हम ई दै छियौन अपना हुलास। हाँ, आब नवीन जी के ई हुलास हम भेंट करी रहल छियै अपनो दूरदर्शन और आकाशवाणी में जितना कविता हम पढ़ने छियै सबके संकलन। एकदम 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 रत भरलो छै। ठीक है, अरे मुस्कुरा लो जरा तुम। इसी तरह कोई रहना तालियां। दोनों का तो छिपा के दे इधर आ। पानी हुआ उसको कोई चादर और सीमेंटो नहीं दिया, लेकिन हाँ यहाँ मिल गया। सब देखिए तो ही, हाँ वाह, वाह। सब दीदी मिली के ओकरा दे देलकै। आ गौआ देखियो ने। अरे कोई पैर उठाएंगे। बाबा बधाई। अरे हम कवि हैं लोगों के दिल पर राज। क्या बात है, क्या बात। आइए अब आप लोग इसको हटा दीजिए। तो देखा जाए ये गीत होते ही नभ के सितारे जगे, कुछ हमारे लिए कुछ तुम्हारे लिए, कि सांझ होते ही नभ के सितारे जगे, कुछ हमारे लिए कुछ तुम्हारे लिए, कुछ हमारे लिए कुछ तुम्हारे लिए। नैन में सो रहे स्वप्न सारे जगे, कुछ हमारे लिए कुछ तुम्हारे लिए। सांझ होते ही नभ के सितारे जगे, कुछ हमारे लिए कुछ तुम्हारे लिए। और फिर देखिए बंद में कि आमने सामने दीप जलने लगे, आमने सामने दीप जलने लगे, प्राण के पात्र में प्राण ढलने लगे। आमने सामने दीप जलने लगे, प्राण के पात्र में प्राण ढलने लगे। घूंट पर घूंट आसव के प्याले भरे, कि घूंट पर घूंट आसव के प्याले भरे, कुछ हमारे लिए कुछ तुम्हारे लिए। नैन में सो रहे स्वप्न सारे जगे, कुछ हमारे लिए कुछ तुम्हारे लिए। सांझ होते ही नभ के सितारे जगे, कुछ हमारे लिए कुछ तुम्हारे लिए। और देखेंगे कि पंखुड़ी पंखुड़ी चूमती रह गई, पंखुड़ी पंखुड़ी चूमती रह गई, झील भी झील में डूबती रह गई। पंखुड़ी पंखुड़ी चूमती रह गई, झील भी झील में डूबती रह गई। दो किनारे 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 रहे, कि दो किनारे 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 रहे, कुछ हमारे लिए कुछ तुम्हारे लिए। नैन में सो रहे स्वप्न सारे जगे, कुछ हमारे लिए कुछ तुम्हारे लिए। और देखेंगे कि बिन बुलाए पहर तीसरा गया, तन थका मन थका दीप मुरझा गया। बिन बुलाए पहर तीसरा आ गया, तन थका मन थका दीप मुरझा गया। अब भोर तक स्वप्न फिर भी कुंवारे रहे, कि भोर तक स्वप्न फिर भी कुंवारे रहे, कुछ हमारे लिए कुछ तुम्हारे लिए, नैन में सो रहे स्वप्न सारे जगे, कुछ हमारे लिए कुछ तुम्हारे लिए। और आखिरी बंद देखेंगे कि जिंदगी जिंदगी की कथा हो गई, पुष्प उद्यान में कुछ व्यथा हो गई, जिंदगी जिंदगी की कथा हो गई, पुष्प उद्यान में कुछ व्यथा हो गई, अतूब नभ के सितारे उतारे खरे, कि दूब नभ के सितारे उतारे खरे, कुछ हमारे लिए कुछ तुम्हारे लिए, नैन में सो रहे स्वप्न सारे जगे, कुछ हमारे लिए कुछ तुम्हारे, नैन में सो रहे स्वप्न सारे जगे, कुछ हमारे लिए कुछ तुम्हारे लिए, सांझ होते ही नभ के सितारे जगे। हिम्मत पे सिर्फ अपनी भरोसा किया करो, जितना हो अपने ख्वाब का पीछा किया करो। हिम्मत पे सिर्फ अपनी भरोसा किया करो, जितना हो अपने ख्वाब का पीछा किया करो। और इस दौर में किसी का नहीं कोई ना खुदा, इस दौर में किसी का नहीं कोई ना खुदा, अपने ही दम पे पार ये दरिया किया करो, अपने ही दम पे पार ये दरिया किया करो। हिम्मत पे सिर्फ अपनी भरोसा किया करो, जितना हो अपने ख्वाब का पीछा किया करो। और इस दौर में किसी का नहीं कोई ना खुदा, अपने ही दम पे पार ये दरिया किया करो। और सुलगता दिल में जो तेरे है वो तूफान रहने दे। तवज्जो चाहूंगा कि सुलगता दिल में जो तेरे है वो तूफान रहने दे, हिला दे जो हुकूमत को वो तू अरमान रहने दे। और तमाशा सामने दुनिया के तू ना ऐसे बनाया कर, जिसे सींचा है गांधी ने वो हिंदुस्तान रहने दे, जिसे सींचा है गांधी ने वो हिंदुस्तान रहने दे। रहे खामोश गर यूं ही शराफत मार डालेगी, रहे खामोश गर यूं ही शराफत मार डालेगी, परेशान जिंदगी करके हुकूमत मार डालेगी। रहे खामोश गर यूं ही शराफत मार डालेगी, परेशान जिंदगी करके हुकूमत मार डालेगी। और उठो अब नौजवान जागो, तुम्हें जीना है अब कैसे, लड़ा के वरना आपस में सियासत मार डालेगी, लड़ा के वरना आपस में सियासत मार डालेगी। अब बेदम है भूख प्यास से चेहरा दयाल का, बेदम बेदम है भूख प्यास से चेहरा दयाल का, मेरे रहनुमा के है मंजर बहार बहार, बेदम है भूख प्यास से चेहरा दयाल का, कब्जे में रहनुमा के है मंजर दयाल का। और उसकी अभी नजर है गड़ी संविधान पर, उसकी अभी नजर है गड़ी संविधान पर, करता जो खून दिल में या मेरे करार का, करता जो खून दिल में या मेरे करार का। और कुछ गजल के चंद अशार अगर आपको इनायत हो तो। देख कर तैरो हरम को। ये पता चलता है। देख कर दैरो हरम को ये पता चलता है। दैरो हरम यानी के मंदिर और मस्जिद। देख कर दैरो हरम को ये पता चलता है, आज इंसान का ईमान बहुत कच्चा है, आज इंसान का ईमान बहुत कच्चा है। अब कितना खुद गर्ज हुआ आज का इंसान यहाँ, कितना खुद गर्ज हुआ आज का इंसान यहाँ, कितना खुद गर्ज हुआ आज का इंसान यहाँ, कितना खुद गर्ज हुआ आज का इंसान यहाँ। अपने चेहरे पे लिया, अपने चेहरे पे लिया फिरता यहाँ चेहरा है, अपने चेहरे पे लिए फिरता यहाँ चेहरा है। और ये शेर खास तवज्जो चाहूंगा, सुर बहुत से यहाँ पे रंगकर्मी हैं, गज़लगो हैं, कवि महोदय हैं, क्रांतिकारी भी हैं लोग, उनके हवाले से किशोर सड़कों पे मचाता हूँ कि मैं जिंदा हूँ, शोर सड़कों पे मचाता हूँ कि मैं जिंदा हूँ, शोर सड़कों पे मचाता हूँ कि मैं जिंदा हूँ, शोर सड़कों पे मचाता हूँ कि मैं जिंदा हूँ। मुझको मालूम है कि दौर अभी बहरा है, मुझको मालूम है कि दौर अभी बहरा है, एक दिन तुझको ये रफ्तार ही ले डूबेगी, एक दिन तुझको ये रफ्तार ही ले डूबेगी, एक दिन तुझको ये रफ्तार ही लुटेगी, एक दिन तुझको ये रफ्तार ही ले डूबेगी। बांध रखा जो तबाही का यहाँ दरिया है, बांध रखा जो तबाही का यहाँ दरिया है। और ये शेर कुछ ना कुछ रोज बिखर जाता हूँ मेरे अंदर। स्वामी जी से खास इल्तिजा है और गौरव से ये शेर सुनो। कुछ ना कुछ रोज बिखर जाता है मेरे अंदर, कुछ ना कुछ रोज बिखर जाता है मेरे अंदर। पैगंबर भैया, कुछ ना कुछ रोज बिखर जाता है मेरे अंदर, मैंने धोखे में मगर दिल को सदा रखा है, मैंने धोखे में सदा दिल को, मैंने धोखे में मगर दिल को सदा रखा है। फर्ज से अपने यहाँ इश्क हुआ है जिनको, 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 घर उन्हें धूप वो बारिश से कहाँ रहता है, धूप से दरु से धूप वो बारिश से कहाँ रहता है। और ये शेर, इस दर्द का अंदाज लगाएगा भला, कौन इस दर्द का अंदाज लगाएगा भला, कौन इस दर्द का अंदाज लगाएगा भला, कौन इस दर्द का। जब के लगे साथ यहाँ मुर्दा है आदमी, जब के लगे शाद यहाँ मुर्दा है, देख कर दैरो हरम को ये पता चलता है, आज इंसान। इंसान का ईमान बहुत कच्चा है। बहुत बहुत शुक्रिया। बजता ही रहा हूँ मैं, कभी इस पग में कभी उस पग में बंधता ही रहा हूँ मैं, घुंघरू की तरह बजता हुए रहा हूँ। हम कभी लोग को बजने अर्जुन से ऐसा कोई काल नहीं जब तुम ना थे, जब मैं ना था। तब मुझे बताओ तुम, तब मुझे बताओ तुम, जब सोमनाथ तोड़ा गजनी ने, तब तुम क्या कर रहे थे और मैं क्या कर रहा था। जब राम मंदिर तोड़ा बाबर ने, तब तुम क्या कर रहे थे और मैं क्या कर रहा था। जब नालंदा के पुस्तकालय में आग लगा दी बख्तियार ने, तब तुम क्या कर रहे थे और मैं क्या कर रहा था। तुम लाख चुप रहो, तुम लाख चुप रहो, अब मैं चुप नहीं रह सकता। कितने लेखकों की पुस्तकें जली, मेरी कितनी पांडुलिपियां जली, जलती रही दिन और महीने, जिसे लिखने बहाए थे खून पसीने। हे माधव, मेरी पांडुलिपि लौटा दो, हे माधव, मेरी पांडुलिपि लौटा दो। उसमें समाया था सभ्यता संस्कृति का सद्गुण, ज्ञान विज्ञान का सूत्र, धर्म और अध्यात्म का सर्वोच्च ज्ञान, ऋषियों की तपस्या का प्रतिफल। राख हो गया हमारे चिंतन का संसार, माधव, राख हो गया मेरे चिंतन का संसार। आज तक उबर नहीं सका हूँ, आज तक उबर नहीं सका हूँ उस सदमे से। हे गिरधर, सदियों से संचित हुआ विद्या ग्रंथ मुझे लौटा दो, सदियों से संचित हुआ विद्या ग्रंथ मुझे लौटा दो, वरना सर्वशक्तिमान कहलाने का, हर काल में उपस्थित रहने का प्रपंच करना छोड़ दो, प्रपंच करना छोड़ दो, मेरी पांडुलिपि लौटा दो, मेरी पांडुलिपि लौटा दो। ई धरती धन्य छै आ माता सदा निहाल। ई धरती धन्य छै, माने देलकै सोम हंस रंग हमरा सबके लाल। अब इस समय के हम ही सब लए लेबै, ढेर तो अच्छा नहीं लगते। एहिके शॉर्टमे एक ठो हम गीत दू लाइन के गाबै छियै कि अंग धरती के हम सब फूल छिकिए। आब सरह अंग धरा धामो के, अंग धरा धामो के छेकौं सभे फूल, अंग धरा धामो के छेकौं सभे फूल, अंगिका उत्थान मही रहो मशगूल, अंगिका उत्थान मही रहो मशगूल, अंग धरा धामो के छेकौं सभे फूल, अंग धरा धामो के छेकौं सभे फूल, अंगिका उत्थान मही रहो मशगूल, अंगिका उत्थान मही रहो मशगूल। आदि कवि अंगिका के छेकै सरह पाद, आदि कवि अंगिका के छेकै सरह पाद, उनखै करै छी हमे आज सब याद, उनखै करै छी हमे आज सब याद। आबो देखो विकासो के पकड़ने छै तूल, आबो देखो विकासो के पकड़ने छै तूल, अंगिका उत्थान मही रहो मशगूल, अंग धरा धामो के छेकौं सबे फूल, अंग धरा धामो के छेको सभे फूल, अंगिका उत्थान मही रहो मशगूल। अंगिका प्रेमी केरो पूरा होलै ख्वाब, अंगिका प्रेमी केरो पूरा होलै ख्वाब, सभे विधा केरो आब मिलै छै किताब। अंगिका प्रेमी केरो पूरा होलै ख्वाब, आब सभे विधा केरो मिलै छै किताब। यूनिवर्सिटी में जगह मिललो छै अनुकूल, यूनिवर्सिटी में जगह मिललो छै अनुकूल, अंगिका उत्थान मही रहो मशगूल। यूनिवर्सिटी में जगह मिललो छै अनुकूल, अंगिका उत्थान मही रहो मशगूल। डोमन साहू सुमन सुरो पांडे परमानंद, डोमन साहू सुमन सुरो पांडे परमानंद, लिखने छै अंगिका में बढ़िया बढ़िया छंद। डोमन साहू सुमन सुरो पांडे परमानंद, लिखने छै अंगिका में बढ़िया बढ़िया छंद। सभे छेलै अंग केरो माटी चाहे धूल, सभे छेलै अंग केरो माटी चाहे धूल, अंगिका उत्थान मही रहो मशगूल। अंग धरा धामो के छेको सभे फूल, अंग धरा धामो के छेको सभे फूल, अंगिका उत्थान मही रहो मशगूल। अंगिका उत्थान मही रहो मशगूल। हम आपको आने की अपनी आहटें तो दें, कुछ दें या न दें, कुछ दें न दें, थोड़ी सी मुस्कुराहटें तो दें, कुछ दें न दें, मुस्कुराहटें तो दें। और भरी महफिल में भी बैठे हैं कुछ ऐसे लोग, भरी महफिल में भी बैठे हैं कुछ खामोशियाँ ओढ़े, ऐसे गमे दिल को भी चहचहाटें तो दें। और समय साहित्य के लिए यह समय आज सबसे बुरा समय है, क्योंकि हम जानते हैं कि वक्त ने क्या हाल बना दिया है, वक्त ने क्या हाल बना दिया है, मूल्य को भी माल बना दिया है। वक्त ने क्या हाल बना दिया है, मूल्य को भी माल बना दिया है। अब बेचने में लगे हैं लोग खुद को, बेचने में लगे हैं लोग खुद को, घर को भी बाजार बना दिया है, घर को भी बाजार बना दिया है। और देह को सौदा, रूप को विज्ञापन, देह को सौदा, रूप को विज्ञापन, प्यार को व्यापार बना दिया है, प्यार को व्यापार बना दिया है। और इस स्थिति से लड़ने के लिए हमने कहा कि झुका दिया है जिसे आसमान कहते हैं, झुका दिया है जिसे आसमान कहते हैं, इसी को हौसले की दास्तान कहते हैं, इसी को हौसले की दास्तान कहते हैं। और नज़र को तीर, नज़र को तीर, उम्र को कमान जो कर ले, नज़र को तीर, उम्र को कमान जो कर ले, उसी को लोग जहां में जवान कहते हैं, उसको जहां में जवान कहते हैं। और कुछ एक लोग हैं दुनिया में ऐसे दीवाने, कुछ एक लोग हैं दुनिया में ऐसे दीवाने, मकान देह को दिल को दुकान कहते हैं, मकान देह को दिल को दुकान कहते हैं। और अंत में अपने राष्ट्रीयता को हम देखें कि हरेक सांस को देता रहा है जो खुशबू, हरेक सांस को देता रहा है जो खुशबू, सगर्व हम उसे ही हिंदुस्तान कहते हैं, सगर्व हम उसे ही हिंदुस्तान कहते हैं। और गज़ल जो है बड़ी कमनी चीज़ है, थोड़ी खम से भी वो टूट जाती है। देखें थोड़ा सा उस ओर भी हम चलें, यानी कि प्रेम, प्रेम माने संकीर्णता में प्रेम को ना लें, प्रेम से ही दुनिया चलती है। देखें कि जुबां पे आंख रखकर दर्द दिखलाए नहीं जाते, जुबां पर आंख रखकर दर्द दिखलाए नहीं जाते, सुनहरे ख्वाब अश्कों से तो नहलाए नहीं जाते, सुनहरे ख्वाब अश्कों से तो नहलाए नहीं जाते। और सितम ढाते रहे हैं, सितम ढाते रहे हैं बेकसों पर आदमी ऐसे, सितम ढाते रहे हैं बेकसों पर आदमी ऐसे, दबाकर हक किसी का मर्द कहलाए नहीं जाते, दबाकर हक किसी का मर्द कहलाए नहीं जाते। और मैं आ रहा हूँ उस ओर कि मोहब्बत चीज़ है क्या, मोहब्बत चीज़ है क्या, मोहब्बत चीज़ है क्या, क्या जाने मोहब्बत चीज़ है क्या, इसको हम क्या जाने, तरीके प्यार करने के तो सिखलाए नहीं जाते, तरीके प्यार करने के तो सिखलाए नहीं जाते। और एक शेर देखें कि दिए हैं आपने जो जख्म उनका क्या करें बोलो, दिए हैं आपने जो जख्म उनका। या बर्फी गुल जामुन पूरी कचौड़ी सोहारी चपाती जलेबी घिया बर्फी गुल जामुन माखन दूध मलाई खुआ गुल कंद सुस्वाद बड़ी मन भावन मोहक मोदक खीर गजा बालूशाही मालपुआ हलुआ रुचिकारी स्वाद सराही बारात कहे बड़ा मीठा लगे मिथिलानी के गाड़ी स्वाद सराही बारात कहे बड़ा मीठा लगे मिथिलानी के गाड़ी। सेबर घेबर सेवय मोहन भोग पुआ लड़ुआ सुहनी दही बाड़ा गिन सकौन ताते पकवान पर जब थाली में आबी दुबारा गैत करेल कढ़ी कटहर बड़ी झलदार लगे तरकारी स्वाद सराही बराती कहे बड़ा मीठा लगे मिथिलानी के गाड़ी स्वाद सराही बारात कहे बड़ा मीठा लगे मिथिलानी के गाड़ी। भांति अनेका बने रतुआ का करी कदुआ कुम्हराय रुखीरा आदि का मेथी अरुआ जमाइन गंधा लुटावत हिंग जीरा सीमा सहेजन ओल कचु कदली घिउरा झिंगली तरकारी स्वाद सराही बराती कहे बड़ा मीठा लगे मिथिलानी के गाड़ी स्वाद सराही बारात कहे बड़ा मीठा लगे मिथिलानी के गाड़ी। पापड़ तिलवरी चटनी चटकार भरई अंगुली सब चाटे पापड़ तिलवरी चटनी चटकार भरई अंगुली सब चाटे। आलू रसालू परोल रसैयारू चार प्रकार छहो रस पाटे। अरुई बड़ी समाधि जब तोरत तों किलकारी भरे सब नारी। स्वाद सराही बारात कहे बड़ मीठा लगे मिथिलानी के गाड़ी। स्वाद सराही बारात कहे बड़ मीठा लगे मिथिलानी के गाड़ी। भिंडी टमाटर छिमी चुकंदर चौरठ में तिलकोर तरावे। भांति अनेक आचार बड़ी भरता संग भात रखी सरियावे। दाल पर जब भात के ऊपर और दही घृत के बलिहारी। स्वाद सराही बारात कहे बड़ मीठा लगे मिथिलानी के गाड़ी। स्वाद सराही बाराती कहे बड़ मीठा लगे मिथिलानी के गाड़ी। मीठा मिठाए रसे रसगोला कति खतियो न चखे चटकारे। साग परोसल सात प्रकार तपेय पदार्थ गिन न पारे। भोजन भट्टन उठी सके जब पेट लगे कोठलासन भारी। स्वाद सराही बराती कहे बड़ मीठा लगे मिथिलानी के गाड़ी। स्वाद सराही बारात कहे बड़ मीठा लगे मिथिलानी के मांगे छे अगमन कैसनो छे ससुरा दहेज मांगे छे। छिके दुल्हन दहेज तनी होने जाने छे। छिके दुल्हन दहेज तनी होने जाने छे। अगमन कैसनो छे ससुरा दहेज मांगे छे। आरोही जी। सुखै से बाकी, सुखै से बाकी। पापा कपूत या सपूत, कपूत या सपूत हूँ तो पुत्र आपका। कपूत या सपूत हूँ तो पुत्र आपका। सभ्य बनूं या सब चिंता करना ना पापा। कपूत या तो पुत्र आपका। सभ्य बनूं या सब चिंता करना ना पापा। पहन कुबेर यंत्र चमका लूंगा किस्मत। पहन कुबेर यंत्र चमका लूंगा किस्मत। कुछ तो भरोसा करो डियर पापा। साल दो साल मस्ती लेने दो पापा। साल दो साल मस्ती लेने दो पापा। दिला देना बाइक हीरो या बजाज का। दिला देना बाइक हीरो या बजाज का। लिखवा दूंगा पिता की then bike के फ्रंट में। दिला देना बाइक हीरो या बजाज का। लिखवा दूंगा पिता की then bike के फ्रंट में। तीन तीन बैठा लहरिया चल चलाऊंगा। कुछ तो देवगनमा का नकल करने दो पापा। साल दो साल मस्ती लेने दो पापा। साल दो साल मस्ती लेने दो पापा। मालदार पार्टी के घर शादी करा देना। मालदार पार्टी के घर शादी करा देना। ध्यान रहे एक ही बेटी हो बाप का। मालदार पार्टी के घर शादी करा देना। ध्यान रहे एक ही बेटी हो बाप का। 51 लाख एक रुपये गिनवा लेना। 51 लाख एक रुपये गिनवा लेना। अंधी हो या पगली चिंता करना ना पापा। साल दो साल मस्ती लेने दो पापा। साल दो साल मस्ती लेने दो पाया पापा। आया करीब चुनाव विधानसभा का। कल चलना छे ढेर दूर तक चलबै कल कल जेना कि डेग बुतरुआ बढ़बै कल कल। सोना के ढेकरी में नगीना कहाँ लगे। सोना के ढेकरी में नगीना कहाँ लगे। गहना बने के। चाह में गलबै गले गले, गहना बने के चाह में गलबै गले गले। और वो आखिरी टुकड़ा, जगमग करे अंगिका के घोर खातिर, जगमग करे अंगिका के घोर खातिर, दिया बनी क उम्र भर जलबै कले कले, दिया बनी क उम्र भर जलबै कले कले। चलना छै ढेर दूर तक चलबै कले कले। बहुत बहुत धन्यवाद। छै एकटा, चूँकि हमे तऽ व्यंग्य रचना लिखै छियै, तऽ व्यंग्यमे एकटा आजकलके हालिया व्यंग्य छै कि आजकलके चरित्र पर छै। आजकलके महिला पर्व तऽ बहुत करै छै, लेकिन ओकरे पर एकटा वट सावित्री पर एकटा व्यंग्य छै कि सास ससुर पानी लए तरसै, सास ससुर पानी लए तरसै, बोढ़नी मारे बाछीके। सास ससुर पानी लए तरसै, बोढ़नी मारे बाछीके, आ पति पसीनासँ लथपथ छै, पंखा डोलाबे गाछीके। पति पसीनासँ लथपथ छै, पंखा डोलाबे गाछीके। लकड़ी गौठो चूल्हा तर छै, पति कहै छै कि लकड़ी गौठो चूल्हा तर छै, सुपोमे रखलो चावल दाल। लकड़ी गौठो चूल्हा तर छै, सुपोमे रखलो चावल दाल। हम्मे जाइ छियौ बर पूजै लए, हम्मे जाइ छियौ बर पूजै लए, पेट पूजाके राखियौ ख्याल। हम्मे जाइ छियौ बर पूजै लए, पेट पूजाके राखियौ ख्याल। हूँ करियौ सुतले रहियौ, हूँ हूँ करियौ सुतले रहियौ, खइयौ थरिया काचीके, आ पति पसीनासँ लथपथ छै, पंखा डोलाबे गाछीके। नाको तक सिनूर लगेले, धम धम करले घुसले घर। नाको तक सिनूर लगेले, धम धम करले घुसले घर, चूल्हा के उदास देखलकै। नाको तक सिनूर लगेले, धम धम करले घुसले घर, चूल्हा के उदास देखलकै, तरबा के गुस्सा मगजो पर। चूल्हा के उदास देखलकै, तरबा के गुस्सा मगजो पर, डलिया पंखा फेंकी देलकै, हाँको देलकै चाची के, आ पति पसीना से लथपथ छै, पंखा डोलाबे गाछी के। सास ससुर पानी ले तरसे, बोढ़नी मारे बाछी के, आ पति पसीना से लथपथ छै, पंखा डोलाबे गाछी के। पति पसीना से लथपथ छै, पंखा डोलाबे गाछी के। अंत में कहै छै, पति के देखलकै बीमार छै, पति बोखारो से तड़पै छै ई बात के भूली के। पति बोखारो से तड़पै छै ई बात के भूली के, फल फलेरी ठेकुआ पुओ खाए के सुतले फूली के। फल फलेरी ठेकुआ पुओ खाए के सुतले फूली के। पति बेचारा स्वर्ग सिधारले, सबके देखावे नाची के। पति पसीना से लथपथ छै, पंखा डोलावे गाछी के। पति पसीना से लथपथ छै, पंखा डोलावे गाछी। तो तुच्छ नज़र से देखा जाता है। बेटी जन्म लेती है तो पिता दुखी होते हैं और तुच्छ निगाहों से बेटियों को देखा जाता है। कहता है कि बेटा पढ़ेंगे, बेटी पढ़कर क्या करेगी? तो ऐसा बात नहीं है। हम इसी पर एक गीत गा रहे हैं। का सम्मान है जग में, बेटी का क्यों मान नहीं? मुझे बताओ दुनिया वालों, बेटी क्या संतान नहीं? बेटा का सम्मान है जग में, बेटी का क्यों मान नहीं? मुझे बताओ दुनिया वालों, बेटी क्या संतान नहीं? बेटा चाहे धन को कमाए, बेटी रिश्ते बनाती है। ये बेटी हर सुख दुख में माँ बाप का साथ निभाती है। बेटा चाहे धन को कमाए, बेटी रिश्ते बनाती है। ये बेटी हर सुख दुख में माँ बाप का साथ निभाती है। कन्यादान से बढ़ के जग में दूजा कोई दान नहीं। मुझे बताओ दुनिया वाले, बेटी क्या संतान नहीं? मुझे बताओ दुनिया वाले, बेटी क्या संतान नहीं? बेटा चाहे छोड़ भी जाए, बेटी साथ न छोड़ेगी। छोड़ेगी वो जिस दिन दो दो घर से रिश्ता तोड़ेगी। बेटा चाहे छोड़ भी जाए, बेटी साथ न छोड़ेगी। छोड़ेगी वो जिस दिन दो दो घर से रिश्ता तोड़ेगी। जो बेटी को ठुकराता है, वो इंसान इंसान नहीं। मुझे बताओ दुनिया वालों, बेटी क्या संतान नहीं? मुझे बताओ दुनिया वालों, बेटी क्या संतान नहीं? बेटा क्या है लेकर आया, बेटी क्या नहीं लाई है? बिन बेटी की सूनी सूनी हर भाई की कलाई है। बेटा क्या है लेकर आया, बेटी क्या नहीं लाई है? बिन बेटी की सूनी सूनी हर भाई की कलाई है। रक्षा बंधन भाई दूज का बिल्कुल इनको ज्ञान नहीं। मुझे बताओ दुनिया वालों, बेटी क्या संतान नहीं? मुझे बताओ दुनिया वालों, बेटी क्या संतान नहीं? बेटा बेटी एक बराबर, कोई बड़ा ना छोटा है। फर्क जो समझे इन दोनों में, वो नियत का खोटा है। बेटा बेटी एक बराबर, कोई बड़ा ना छोटा है। फर्क जो समझे इन दोनों में, वो नियत का खोटा है। ऐसे नियत वालों का तुम करना कभी सम्मान नहीं। मुझे बताओ दुनिया वालों, बेटी क्या संतान नहीं? मुझे बताओ दुनिया वालों, बेटी का संतान नहीं? बेटा का सम्मान है जग में, बेटी का क्यों मान नहीं? मुझे बताओ दुनिया वालों, बेटी क्या संतान नहीं? मुझे बताओ दुनिया वालों, बेटी क्या संतान नहीं? सोमहंस के नामकरण यही दिनम में भैया बाजे बधाई अंगनमा में, भैया बाजे बधाई अंगनमा में। आगे छे सर, बबुआ जन्म लेलकै घर में आनंद भइलै, बबुआ जन्म लेलकै घर में आनंद भइलै, कुल परिवार घर आंगन सोहान भइलै, खुशी भइलै सबके मनमा में, भैया बाजे बधाई अंगनमा में। आगे छे सर कि के करे अन्नदान, के करे सोनमा, के करे अन्नदान, के करे सोनमा, के करे वस्त्रदान, के बर्तनमा, के मिल के ना। भवनमा में भैया बाजे बधाई अंगनमा में। अब छै सर आगे दादा करे अन्नदान दादी करे सोनमा, दादा करे अन्नदान, दादा करे अन्नदान दादी करे सोनमा, नाना करे वस्त्रदान और नानी बर्तनमा, माता पिता मिलके नाचे भवनमा में। जी जी माता पिता मिलके नाचे भवनमा में भैया बाजे बधाई अंगनमा में, भैया बाजे बधाई अंगनमा में। अब छै कि ननिहर में नानी कहे नाना से, नानी कहे नाना से सुनो हे सजनमा, नानी कहे नाना से सुनो हे सजनमा, समधि संग मनाइब नामकरण के आज शुभ दिनमा, नानी हाँ समधि संग मनाइब नाती के नामकरण दिनमा। और थोड़ा खुशी की बात है, नानी दादा मिलके नाचे, नानी दादा मिलके नाचे अंगनमा में भैया बाजे बधाई अंगनमा में, भैया बाजे बधाई अंगनमा में। अंतिम छै सर थोड़ा सा हम सब मिली कहै छियै, जियो जियो बबुआ, जियो जियो बबुआ लाख बरस के दिनमा, जियो जियो बबुआ लाख बरस के दिनमा, मारे न कोई ललन पर टोनमा, मारे न कोई ललन पर टोनमा, ध्यान रहे प्रभु के, तू ध्यान रहे प्रभु के, हो ध्यान रहे प्रभु के चरणमा में भैया बाजे बधाई अंगनमा में, भैया बाजे बधाई अंगनमा में, अंगनमा में हो, अंगनमा में हो, अंगनमा में भैया बाजे बधाई अंगनमा में। देखी लगी गेले हदास, लगी गेले हदास, हर तरफ भेले लाली, शहर के गली गली रहले ने कहीं खाली, अपने शक्ति से ही सबके बुलावे शंकर, धुन में नहीं बुझावे कहीं कांटा और कंकर। अरे हाय रे बधैया घरे घर बाजे, हाय रे बधैया घरे घर बाजे, हमरो घर नुनु सोमहंस अइले, हमरो घर नुनु सोमहंस अइले, ढोलक बजावे पमरिया, हाय रे बधैया घरे घर बाजे, हाय रे बधैया घरे घर बाजे, दादा लुटावे अनधन सम्मानमा, दादा लुटावे अनधन सम्मानमा, दादी लुटावे रुपैया, अरे दादी लुटावे रुपैया, हाय रे बधैया, अरे हाय रे बधैया, अरे नुनु घोर को सुकून यहाँ मिलता है, माँ के आंचल में ठंडी छाया है, पिता का प्यार। पिता के चरणों में स्वर्ग है। ओ आजा मेरे नूनू, ओ आजा मेरे नूनू, मीत प्रीत। दो शेर में प्रस्तुत किया है कि कल नुमाइश में मिला वो चीथड़े पहने हुए, कल नुमाइश में मिला वो चीथड़े पहने हुए, मैंने पूछा नाम तो बोला कि हिंदुस्तान है। मुझ में रहते हैं करोड़ों लोग, चुप कैसे रहूं, मुझ में रहते हैं करोड़ों लोग, चुप कैसे रहूं, हर गजल अब सल्तनत के नाम एक बयान है। इसी परिप्रेक्ष्य में मैंने छोटी बहर पर एक शहर की गज़ल प्रस्तुत की है। इस शहर की गज़ल से ही पूरे हिंदुस्तान की तस्वीर प्रस्तुत होगी कि यह आपका नगर है बरपा जहाँ कहर है, या आपका नगर है बरपा जहाँ कहर है, क्या बात मैं बताऊं दहशत भरा शहर है। मुल्ला कहे सभी से होती नहीं कदर है, मुल्ला कहे सभी से होती नहीं कदर है, पंडित की बात भी तो चलती नहीं मगर है। यह दौर किस तरह का होता नहीं असर है, यह दौर किस तरह का होता नहीं असर है, हैरान है निगाहें क्या खूब यह शहर है। हर मोड़ पर खड़ा है कातिल लिए जहर है, हर मोड़ पर खड़ा है कातिल लिए जहर है, चारा नहीं है कोई करना यही बसर है। पहचान अब नहीं है बदली हुई नजर है, महफूज कर इलाही जलता हुआ शहर है, जलता हुआ शहर है, जलता हुआ शहर है। और एक छोटी सी गजल कि बात मीठी बोलकर सबको लुभाते आप हैं, बात मीठी बोलकर सबको लुभाते आप हैं, अब पीठ पीछे वक्त पर खंजर चलाते आप हैं। जख्म ये बख्शे हुए हैं आप ही के तो जनाब, जख्म ये बख्शे हुए हैं आप ही के तो जनाब, फिर हमें मरहम की खातिर क्यों बुलाते आप हैं। और तैरने की भी कला जब आपने सीखी नहीं, तैरने की भी कला जब आपने सीखी नहीं, कागजी कश्ती पे हमको क्यों चढ़ाते आप हैं। और एक उम्दा शेर है कि जिस जलाशय को बहुत गंदा बताते खुद जनाब, जिस जलाशय को बहुत गंदा बताते खुद जनाब, रोज छिपकर उस जलाशय में नहाते आप हैं। और वक्त से संवाद करता आपका नाटक नहीं, वक्त से संवाद करता आपका नाटक नहीं, फिर उसी नाटक का पर्दा क्यों उठाते आप हैं। बात मीठी बोलकर सबको लुभाते आप हैं, वक्त पीछे खंजर चलाते आ रहे हैं। मुरझाए चमन में इनकलाब का तूफान लाए हैं, अब आपके सामने मैन ऑफ टाइम वक्त नाम आए हैं। वक्त को समझो और करो नाम का काम, वक्त को समझो, वक्त को समझो और करो नाम का काम, ये बताने के लिए आए हैं वक्त नाम। तो अब वक्त को भी समझिए। वक्त क्या है कि जो सबको देखे समझे, जो सबको देखे समझे उसे वक्त कहते हैं, जो वक्त को न समझे उसे कम वक्त कहते हैं। जो सबको देखे समझे उसे वक्त कहते हैं, जो वक्त को न समझे उसे कम वक्त कहते हैं। वक्त को नाम दे देते हैं, कलाइयों में बांध लेते हैं, दीवारों पे टांग देते हैं। वक्त थमने की चीज नहीं है, वक्त थमने की चीज नहीं है, सब पर काबिज मगर सबका अजीज नहीं है। वक्त थमने की चीज नहीं है। वक्त कब किस करवट बदलेगा यह कौन जाने, वक्त कब किस करवट बदलेगा यह कौन जाने। वक्त की परत दर परत में है कितने अफसाने, कितनों को बनाया बसाया बहा ले गया, कितनों को बनाया बसाया बहा ले गया। वक्त की मर्जी से हम जीते हैं, वक्त की मर्जी से मरते हैं। यह और बात है कि लोग वक्त को नाम दे देते हैं, कलाइयों में बांध लेते हैं, दीवारों पे टांग देते हैं। यह और बात है कि लोग वक्त को नाम दे देते हैं। कितनों को बांटा, कितनों को जोड़ा, कितनों को बांटा, सबसे तेज चलता वक्त का कांटा। कितनों को जोड़ा, कितनों को बांटा, सबसे तेज चलता वक्त का कांटा। रहनुमा है मसीहा और जालिम कातिल, रहनुमा है मसीहा और जालिम कातिल। कहीं दिल महफिल है सफर मंजिल, कहीं दिल महफिल है सफर मंजिल। किसी से दुश्मनी किसी से आशिकी है, किसी से दुश्मनी किसी से आशिकी है। आगाज अंजाम हम सुबह शाम देखते हैं, आगाज अंजाम हम सुबह शाम देखते हैं। यह और बात है कि लोग वक्त को नाम दे देते हैं, कलाइयों में बांध लेते हैं, दीवारों पे टांग देते हैं। यह और बात है कि लोग वक्त को नाम दे देते हैं। बना लो जमाने को रंगीन बना लो, बना लो जमाने को रंगीन बना लो, बना लो जिंदगी को हसीन बना लो, बना लो जमाने को रंगीन बना लो, बना लो जिंदगी को हसीन बना लो। तकाजा ये मौसम का तकाजा है, तकाजा ये मौसम का तकाजा है। गुजरता वक्त गुजरता जाता है, गुजरता मौत मातम खुशियां बेनाम गुमनाम मशहूर कितने बदनाम होते हैं, बेनाम गुमनाम मशहूर कितने बदनाम होते हैं। यह और बात है कि लोग वक्त को नाम दे देते हैं, कलाइयों में बांध लेते हैं, दीवारों पे टांग देते हैं। यह और बात है कि लोग वक्त को नाम दे देते हैं। अहम यानी इम्पोर्टेंट, महत्वपूर्ण, बहुत अहम है वक्त, इसे समझो कुछ अच्छा तुम्हारा करम हो। बहुत अहम है वक्त, इसे समझो कुछ अच्छा तुम्हारा करम हो। जहान में हो तरक्की खुशहाली अमन, जहान में हो तरक्की खुशहाली अमन। पाप का सफाया हो भ्रष्टाचार का दमन, जहान में हो तरक्की खुशहाली अमन। पाप का सफाया हो भ्रष्टाचार का दमन। मोहब्बत इंसानियत फैले ज्ञान की रोशनी, इंसानियत मोहब्बत फैले ज्ञान की रोशनी। वक्त नाम वक्त का गुलाम वक्त को सलाम करते हैं, वक्त नाम वक्त का गुलाम वक्त को सलाम करते हैं। यह और बात है कि लोग वक्त को नाम दे देते हैं, कलाइयों में बांध लेते हैं, दीवारों पे। यह और बात है कि लोग वक्त को नाम दे देते हैं। कभी फुर्सत में और।